अब बेरा हे प्रदेश के जम्मो छोटे बड़े खबर म फटाफट नजर दौड़ाए के। त देखव दनादन खबर के ठिकाना, खबर हकन के। हाईकोर्ट म महाधिवक्ता कार्यालय के कर्मचारी के कोरोना संक्रमित पाए जाए के बाद सील करे गए कार्यालय म गुरुवार ले फेर शुरू होइस काम। स्वास्थ्य विभाग द्वारा जारी गाइडलाइन के करे जाही पालन। मुख्यमंत्री भूपेश बघेल ला देहे गइस गौ रत्न सम्मान। सर्व यादव महासंघ छत्तीसगढ़ द्वारा करे गइस सम्मानित। गोधन न्याय योजना शुरू करे बर जताइस आभार। बलरामपुर म विधायक निवास म पाछू दिन रात के चले रहिस गोली। मामला म एसपी दिहिस जानकारी। सुरक्षा बर तैनात 10वीं बटालियन के बंदूक से ही होए रहिस मिस फायर। राजधानी रायपुर बनिस कोरोना स्पॉट, लगातार मिलत हे कोरोना के मरीज। बुधवार के नौ झन नवा संक्रमित मिले ले रायपुर म संक्रमित मन के संख्या पहुंचिस 500। प्रदेश म होटल अउ बार बंद होए के बाद भी जारी हे हुक्का के अवैध कारोबार। रायपुर के एक घर म छापा मार के हुक्का ले जायका लेवत 10 रईस जादा मन ला करे गइस गिरफ्तार। राज्य शासन द्वारा नवा सिरा से जिला के प्रभारी सचिव मन के करिस नियुक्ति। अब हर सचिव मन ला हर माह कम से कम एक बार अपन जिला के भ्रमण के संग योजना के समीक्षा बर दिए गए निर्देश। मुंगेली जिला म 3 दिन के भीतर तीसर हत्या के वारदात ला देहे गे हे अंजाम। जुआ खेलत बेरा मामूली विवाद होए ले टंगिया मार के एक युवक अपने दोस्त ला उतारिस मौत के घाट। रायपुर के धरमनगर म होए नकाबजनी प्रकरण ल पुलिस द्वारा 24 घंटा के भीतर सुलझाए म मिलिस सफलता। सातिर आरोपी मन ल करे गइस गिरफ्तार। लॉकडाउन म सूनापन के फायदा उठा के घटना ल देहे रहिस अंजाम। चोरी के जम्मो सामान ल करे गइस बरामद। डीजीपी डीएम अवस्थी वीडियो कॉन्फ्रेंसिंग के जरिए एसपी मन ले करिस संवाद। सक्रियता ले काम करइया एसपी मन के खुल के करिस तारीफ। अपराध म संलिप्तता पाए म पुलिस मन ऊपर घलो कार्रवाई के दिहिस निर्देश। अनलॉक होत ही छत्तीसगढ़ म औद्योगिक गतिविधि मन फेर पकड़िस रफ्तार, 80% उद्योग मन म उत्पादन होइस शुरू। मनेंद्रगढ़ म केल्हारी पुलिस ल मिलिस बड़का सफलता। छत्तीसगढ़ के रस्ता मध्य प्रदेश म गांजा के तस्करी करत हुए पांच आरोपी ल करे गइस गिरफ्तार। संग म 2 क्विंटल ले जादा गांजा करे गए हे जब्त। राजधानी म लगातार बाढ़त दिखत हे गुंडई के घटना। हिस्ट्री शीटर अपन गैंग के संग एक युवक ऊपर चाकू ले करिस हमला। वारदात के वीडियो सोशल मीडिया म होत हे वायरल। रायपुर के हाउसिंग बोर्ड कॉलोनी म होए चाकूबाजी म करे गइस कार्रवाई। मामला ल गंभीरता से लेत हुए सात लोगन ल करे गइस गिरफ्तार। पीड़ित के हालत बताए जाथे गंभीर। बांकीमोंगरा के माइकल फराडे नामक व्यक्ति द्वारा धार्मिक भावना ल करे गइस आहत। हिंदू देवी देवता के खिलाफ अभद्र टिप्पणी करे म बांकीमोंगरा के युवा संगठन के द्वारा करे गइस थाना म शिकायत। फेसबुक म करे गए रहिस टिप्पणी। सोशल मीडिया में आज सोमवार के सावन के पहला दिन है। ऐसे दिन में हमला आज ऐसे तो सूचना या समाचार या तो सोशल मीडिया पोस्ट देखे मिलिस, जेकर से हमन हिंदू भगवान के पूजा करने वाला, आस्था करने वाला या फॉलोअर्स हमला आघात पहुँचिस। एमा बांकीमोंगरा के एक माइकल फिराड़ी नाम के व्यक्ति है, जो रेलवे गेवरा में ड्यूटी करथे। ओकर द्वारा कई महीनों से आपत्तिजनक सोशल मीडिया में हिंदू धर्म लेके ऐसा पोस्ट आथे, जेकर से हमर समाज, हमर युवा साथी मन जो हिंदू धर्म के मानने वाला है, ओला आहत पहुँचे। ये मैटर ला लेके एकर बहुत सब बार के हमन देख चुके हैं ऐसे गतिविधि ला, तो अब हमला बर्दाश्त से बाहर जाथे। ओकर लिए हम अभी बांकीमोंगरा थाना प्रभारी से मिले हैं, सोनोनी साहब से। राजनांदगांव रियासत के पुराना राजधानी पांडादाह म रानी सूर्यमुखी देवी राजगामी संपदा ट्रस्ट के द्वारा भूमि पूजन अउ लोकार्पण के कार्यक्रम के आयोजन करे जाही, जेखर बर जोर शोर ले तैयारी चलत हे। राजगामी संपदा के सदस्य पंडित मिहिर झा बताइस कि ए कार्यक्रम म व्यावसायिक परिसर के लोकार्पण के अलावा मंदिर के सौंदर्यीकरण, साधु संत निवास बर भूमि पूजन करे जाही। ए कार्यक्रम म डोंगरगढ़ के विधायक भुवनेश्वर बघेल, राजगामी संपदा के अध्यक्ष विवेक वासनिक, राजनांदगांव के महापौर हेमा देशमुख, जिला कांग्रेस कमेटी के अध्यक्ष पदम कोठारी के अलावा अउ जिला भर के अतिथि मन के उपस्थिति म ये कार्यक्रम संपन्न होही। मस्तूरी विकासखंड सीपत क्षेत्र के सीता देवी उच्चतर माध्यमिक विद्यालय नवागांव के सब्बो शिक्षक मन हाई स्कूल अउ हायर सेकेंडरी परीक्षा म संस्था के छात्र छात्रा जेन मन सर्वाधिक अंक ले उत्तीर्ण होके परीक्षा म बेहतर प्रदर्शन करे हे, ओकर निवास स्थान म पहुंच के प्रत्यक्ष रूप ले उंकर परिजन मन लग मुलाकात कर बधाई देवत हुए मुंह मीठा कराए गइस। संस्था के प्रबंध संचालक प्रणव शर्मा ह दूरभाष म बात कर शानदार प्रदर्शन करने वाला छात्र छात्रा मन ल बधाई देत हुए उंकर उज्जवल भविष्य के कामना करिस। करिस। कक्षा 10वीं म प्रिया डोंगरे 93.6 प्रतिशत, लोकेश साहू 88 प्रतिशत अउ कक्षा 12वीं म देवीलाल लोनिया 81.4 प्रतिशत, आरती साहू 81.2 प्रतिशत अंक अर्जित कर परिवार, संस्था अउ क्षेत्र ल गौरवान्वित करे हे। ए मौका म प्राचार्य रामगोपाल उपाध्याय, दीपक शर्मा सहित सब्बो शिक्षक मन शामिल रहिन। पुलिस अधीक्षक द्वारा कोरबा जिला के आधा दर्जन थाना प्रभारी मन के करे गइस तबादला। क्षेत्र म कानूनी व्यवस्था ल सुचारू रूप ले चलाए बर जारी करे गइस निर्देश। किरोड़ीमल नगर एटीएम कैश वैन लूट कांड म दू अउ आरोपी होइस गिरफ्तार। सुधीर सिंह के भाई वरुण सिंह अउ ओकर साथी रजनीश कुमार पांडे के घलोक संलिप्तता होए के बाद पुलिस रिमांड म लेके करे गइस पूछताछ। मास्टरमाइंड वरुण पत्रकार बन के घूमत रहिस रायगढ़ म। आरोपी के लाखों के रहिस लागा, जेला चुकाए बर वारदात ल देहे गए रहिस अंजाम। रायपुर स्मार्ट सिटी के द्वारा डोनेट your mobile campaign होइस शुरू। गरीब लइका मन ला दान करे जाही सेकंड हैंड मोबाइल। महापौर एजाज ढेबर के हाथ ले मिलिस पांच स्कूली लइका मन ला स्मार्टफोन। जांजगीर के बसंतपुर म सुरक्षा म चूक होए ले घटिस घटना। करंट के चपेट म आए ले राजमिस्त्री के होइस मौत। लापरवाही ले एही साइड म अउ भी हो चुके हे हादसा। अब मौका हे घर बैठे टीवी अउ स्मार्टफोन जीते के। हमर मोबाइल ऐप न्यूज़ 36 लाइव ला गूगल प्ले स्टोर म जाके झट ले डाउनलोड करव अउ छत्तीसगढ़ी जनउला प्रतियोगिता म भाग लेके घर लावव टीवी अउ स्मार्टफोन। त अब बेरा हे छोटे से ब्रेक लेके, ब्रेक के बाद फेर मिलबो। तब तक देखत रहव आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।